सही पीसत रही लोग सही। देखिए गाना होला जोन भी गाना होला एंटरटेनमेंट खातिर होला, एंटरटेन करेला। जी तनी मनी हल्का सा पीछे हट जाओ, हेने देखे में दिक्कत होता। कैमरा वाले भैया बैठ जाओ। हां कि सहिया चुभुर चुभुर, अरे हाय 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 याद बानो चाचा। अरे सुन ली बलम जी फरिया के एगो बात, कहे टूटल चरपाई बना कटी हमसे राती। तो चुभे अरे सुनियन सौ से बता